बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वतक़ल्लुबक फ़िस्साजिदीन सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम। जहाँ ज़िक्र हबीब होता है खुद खुदा भी करीब होता है। उनकी महफिल में बैठने वाला आदमी खुश नसीब होता है। नबी की बज़्म सजाने का तुम्हें मुबारक हो। रसूल पाक का आना तुम्हें मुबारक हो। खुदा की खास इनायत है अहले सुन्नत पर, नबी का जिक्र सुनाना तुम्हें मुबारक हो। खुशी से महफिले मिलाद मुस्तफ़ा करके गमो अलम को मिटाना तुम्हें मुबारक हो। मैं शुक्रगुजार आया पंहिंजे दोस्त मेहरबान अजीज आशिक़ रसूल डॉक्टर मोहम्मद यूसुफ डायरी साहिब जो जेको 12 महीने जश्न ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मल्हाईंदो आहे। पोइ नसीब जी ॻाल्हि हूंदी आहे त उहो माण्हू हाज़िर हुजे थींदो आहे। तव्हां प्यारीअ जमायत जी ज़ियारत थी, ॾाढी दिलि खे ख़ुशी हासिल थी। ऐं इहो ज़मीन जो टुकड़ो क़यामत जे ॾिहाड़े फ़ख़्रु कंदो, नाज़ कंदो ऐं मीलाद शरीफ़ में अचण वारनि जे लाइ ख़ुदा जे दरबार में सिफ़ारिश कंदो। त हिननि मुंहिंजे मथां वेही करे हबीब जो मीलाद ॿुधो। मुंहिंजा मौला हिननि जे लाइ मूंखे राज़ी कर ऐं शफ़ाअत क़बूल कर। हाणे थकल मां ॾाढो आहियां। हिकिड़ो जलसो ॾियारी पढ़ी वञा थो, पर 12 जी राति मुंहिंजी ड्यूटी हूंदी आहे मुर्शिदनि करीमनि जे दरगाह ते। सॼी राति वेठो हूंदो आहियां उते, जेॾी महिल टाइम बाल कॼनि। रात भी मांखे शायद 1:30 बजे टाइम मिलियो हो। 3 बजे ताईं मां तकरीर कई ही, वरी 5 बजे लाड़काणे पहुतोसि। वरी सुबुह जो सैयदनि जो प्रोग्राम मिलियल हो जेकाबाद में ॿेड़ी चौक ते। हुननि जो 10 बजे जुलूस ईंदो आहे, तक़रीबन 8-10 हज़ार माण्हू हूंदा आहिनि। और उते अध कलाक मां हुननि खे तकीर जो ॾिनो। सो बि ज़ोरी सैयद जी त असां दरगाह शरीफ़ ते साईं मंज़ूर खे चऊं था ॾिसूं साईं तूं न अच। पोइ उतां वरी मां निकितुसि 11 बजे, वरी 1 बजे वञी बलोचिस्तान कंडी में जलसो कयूं, झंडो तलाउ। उते वॾो मैदान आहे, तक़रीबन जेकॾहिं ख़ल्क़ खे मापाइबो त 60-70 हज़ार माण्हू मापंदा, पर जलसे में 10-15 हज़ार हुया। उते भी मां जलसो कयो। मैं पोइ सिजल ते खां पोइ साकीअ जे लाड़काणे पहुतुसि। दिलि जो मरीज़, शुगर जो मरीज़। मूंखे ख़बर बि कान पई पवे त अलाए ॾींहुं हुआ अलाए राति आहे। बहरहाल ये असांजो पंहिंजो एजाज़ पमर साहिब आहे, गरीब मिसकीन पर आशिक़ रसूल जेको हूंदो आहे उहो असांजे लाइ शाहूकार हूंदो आहे। एतिरियूं फ़ोनियूं पियो करे, पोइ मां नेठि मजबूर थी चयोमांसि मां हाणे मां फ़ोन बि अटेंड करे कोन थो सघां, तो वाइदो थो कयां मां ईंदुसि इंशाअल्लाह ताला। शुक्र थियो पतासीअ जे वाइदे वफ़ाई कईसीं। ऐं असांजो दोस्त महिरबान आहे, दादू जे शहर में जलसो खणी कंहिंजो बि हुजे, पर मोहम्मद वकील मुग़ल साहिब फ़ोनियूं उहो कंदो आहे। साईं केॾी महिल थो अचे, मां तुंहिंजे इंतज़ार में आहियां।
हाणे चवंदा आहिनि त खाईंदो आहे वात लॼाईंदियूं हुन अखियूं। वीचारो ख़िदमतगार आहे, असांजी ख़िदमत कंदो आहे ॾाढी। मां चयो साईं मां अचां थो। सैयद खुर्शीद अहमद शाह साहब जूं महिरबानियूं ॿ टे दफ़ा यादि कयईं। पोइ मां फ़ोन वरी पंहिंजे पुट खे ॾेई छॾी। मां चयो जेको अचे उन सां ॻाल्हाए, बाक़ी छॾ त मां ढकर त खाईंदो हलां गाॾीअ में। सो कैद न लॻायो। मां कलाक सवा तव्हांखे मीलाद शरीफ़ जी तकीर ॿुधायां थो। अल्लाह ताला फरमायो त वतक़ल्लुबक फिस्साजिदीन। हाणे इतो नबी साईं जो मीलाद ख़ुदि रब शुरू करायो। अल्लाह ताला तो फरमाए पियो त वतक़ल्लुबक फिस्साजिदीन। अल्लाह ताला तो महबूब खे फरमाए त सुहिणा ऐं रहायाई तोखे सजदे कंदड़नि में। रहायाई तोखे सजदे कंदड़नि में। इते साजिदीन मां मुराद मदारिक खाज़न कबीर राज़ी फ़खरुद्दीन मोमिन मुराद लिखी आहे। साजिदीन मां रहायोसीं असां तोखे सजदे कंदड़नि में। हाणे वरी नबी साईं जी हदीस मुबारक ॿुधो। पाण था फरमान पिया त लम यज़लिल्लाहु यनक़िलुनी मिन अस्लाब तय्यबा इला अरहाम ताहिरह मुसफ़ा वलम यल्तक़ अबवाय क़त्त सफ़ाहन। मीलाद वारे मुस्तफ़ा फरमायो त अल्लाह ताला मूंखे हमेशा पाक पुश्तन ऐं पाक रहमन में मुंतक़िल कंदो आयो। जो मुंहिंजा आबाऊ अजदाद ज़नाकारी बदकारीअ खां पाक ऐं साफ़ हुया। तो जड़ी मल रब्बुल आलमीन पंहिंजे नूर खे पैदा फरमायो। घणा घणा माण्हू चवंदा आहिनि त नबीअ खे नूर चओ या बशर चओ। हिकिड़ी ॻाल्हि कयो न, छो इहे कयूं? नबी साईं जी बशरियत बि बरहक़ आहे, नूरानियत बि बरहक़ आहे। इहे ॿई सिफ़तूं अल्लाह नबीअ खे ॾिनियूं न, तूं छो थो सड़े? ऐं बशरियत बि बेमिसल बशरियत आहे, अफ़ज़लुल बशरियत आहे। तो असां जहिड़ी बशरियत थोरी आहे। तो जे असांजे लिब में थुक में बीमारियूं मुस्तफ़ा जे थुक मुबारक में शफ़ा। इन्हनि ॻाल्हियुनि खे त आम मञूं था। मशहूर मारूफ़ रवायतूं आहिनि त मौला अलीअ जूं ख़ैबर जे मैदान में अख उथी पई। पाण फरमायूं त काथे आहे अली? अर्ज़ु कयो असहाबनि साईं अखियूं उथल अथसि पर ॾाढी सूर अथसि। पाण फरमाए त हेॾे वठी अचोसि। जेॾी महिल वठी आयसि त झुंड लॻल हुआसीं। अचे महबूब जे आॾो वेठो। पाण फरमायो छा थियो आहे? अखियुनि में सूर आहे ॾाढो, मथे मुंहुं बि नथो करे सघां। पाण लिप मुबारक कढी अखियुनि ते रखियोसि। बुखारीअ जा लफ़्ज़ आहिनि त ॼणो अखियूं उथियल हुयसीं। ओहद वारी लड़ाईअ में हज़रत क़तादा खे तीर लॻो, अखि निकिरी पियसि। तरीअ ते खणी आयो महबूब जे हुज़ूर में। साईं हाणे जे हीअ अखि न हूंदी त सुभाणे मथां को कावड़ में काणो सॾे।
हाणे ज़ाल बि कावड़े जे थी त उहा बि मथां काणो सॾे विझे महबूब तुंहिंजो ग़ुलाम आहियां महिरबानी कर त नबी ईअं न चयुसि त अलाह जे राह में पे लड़ी चवेसि त अख ॾे न चई त न तूं ॾे तो अलाह खां वठी ॾे या पाण ॾे पर मां आयो तो वटि आहियां असां अलाह खे ॾिठो थोरे ई आहे असां अण ॾिठो तुंहिंजे ज़बान खां ॿुधी रब खे मञियो आहे इहो असाबनि वारो अक़ीदो रखो हिकिड़े शख़्स खां नबी असां ईअं उठ वरितो बहा थी वई सौदो थी वियो साईं फरमाइश त सुभाणे इन जॻह ते मां पैसा तोखे ॾींदुसि तूं उठ मूंखे ॾींदे ठीकु आहे उहो ॾियारो थियो नबी साईं पैसा चुसि त वठि मूंखे उठ ॾे चईसि मां तोसां सौदो ई न कयो आहे चई ईअं न कर माना तूं मां ॾे कूड़ जी निस्बत थो ॾीं त मां कूड़ थो हणा सौदो थियो आहे तोखे उठ ॾियणो पवंदो त नबी साईं खे फरमायई त शायदि थो ॾे त मां उठ ॾियां हाणे उन वक़्त में त को हुते माण्हू हुयो ई कोन हिकु नबी साईं हो ख़ुदा जी कुदरत हो तो नबीअ जो असहाब हज़रत हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु अचे गुज़रियो साईं छा थो चवे थो त शायदि ॾे सौदो कयो अथई मां सां मां आहियां न मां शायदि आहियां न मां क़ुर थो मथे ते खणा त हिन उठ ॾिनो आहे तव्हां वरितो आहे हुन उठ ॾिनो पैसा वरितई नबी साईं फरमाए जी साईं चई त तूं उन महिल सौदे महिल त हुअं कोन को तूं शायदि कीअं ॾिनी चई त मां रब खे ॾिठो आहे जो मां तव्हां ज़बान सां शायदि ॾिनी रब बि त तव्हांजे ज़बान खां ॿुधोसीं उन जी गवाही ॾिनीसीं मां उठ जी गवाही न ॾियां त नबी साईं जे रहमत जो दरिया जोश ते आयो मौज में जब आ गया तो खतरे से दरिया कर दिया पड़ गई जिस पर नजर तो बंदे से मौला कर दिया पाण फरमायूं असाबनि में त शरीयत में ॿिनि शायदनि जी ज़रूरत हूंदी आहे न सभिनी जो हा साईं चई जंहिं फ़ैसिले में ॻाल्हि में ख़ुज़ैम शाहिदी ॾिए उहो ॿिनि जे बराबरि आहे त इहे ॻाल्हियूं न त नबी साईं फरमायो त अल्लाह ताला मूंखे हमेशा पाक पुश्त ने पाक करे मन में मुंतकिल कंदो आयो ऐं मुंहिंजा आबाऊ अजदाद ज़नाकारी बदकारी खां पाक ऐं साफ़ हुया त अल्लाह रब्बुल आलमीन जी ज़ात बाबरकात नबी साईं खे बशरियत बि ॾिनी आहे नूरानियत बि ॾिनी आहे इहे ॿई सिफ़तूं रब ॾिनियूं अथसि मेराज वारी राति हितां निकिता त बशरियत जो लिबास हो बैतुल मुक़द्दस में पहुता मथे परवास थियो त हाणे नबीअ जी नूरानियत हुई सिदरतुल मुंतहा ते सब मलाइका बीजी विया ख़ुद जिब्रील बीजी वियो रफ़ रफ़ मोटी वियो हाणे मथे महबूब हलियो जेॾी महिल ला मकान वारी जाइ ते पहुतो त रब फरमायुसि त महबूब ख़ुशि आयो हा साईं भला तव्हां सम्झो था त तव्हां काथे पहुता आहियो जैसे बसि तूं ई ॼाणे थो रब फरमाए तव्हां अहिड़ी जॻह ते पहुता आहियो जिथे बशर पहुची नथो सघे हाणे जेॾी महिल तव्हां मोटी वञो न
तो उते इहो वञी ऐलान कजो त लम यारिफुनी हकीकतन गैर रब्बी या अबा बकरिन। अबू बकरा जी साईं पाण फरमायूंसि त ख़बरदार मता चवे त हे मोहम्मद मुंहिंजो न्याणो, मता चवे त हसन हुसैन जो नानो आहे न मुंहिंजा सन, मता चवे त फातिमा जो अबो आहे, आमना जो पुट आहे, अब्दुल्लाह जो पुट आहे न मुंहिंजा साईं। मां इहे कॾहिं चयो आहे? बस आशिक़नि जा इम्तिहान हाल यानी ॻाल्हि ॿुध। मां अब्दुल्लाह जो पुट बि आहियां, आमिना जो बि पुट आहियां, फातिमा जो अबू बि आहियां, हसनैन करीमैन जो नानो बि आहियां, ऐं तुंहिंजो दामाद बि आहियां। पर अबू बकर मुंहिंजे हक़ीक़त जी ख़बर अल्लाह जे ज़ात खां सवा तोखे बि ख़बर नाहे त मां केरु आहियां। ऐं अबू बकर जो ख़बर अथव त कमु कहिड़ो हूंदो हो जो नबीअ फरमाइश त हिन दुनिया में तोखे कहिड़ी चीज़ प्यारी आहे त अबू बकर अर्ज़ु कयो त अन-नज़र इला वजह रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। महबूब हिन दुनिया में मूंखे इहा शइ प्यारी आहे त चेहरो तो रसूल पाक जो हुजे ऐं अखियूं अबू बकर जूं हुजनि। अन-नज़र मुतलक़ माना 24 कलाक वेठो तुंहिंजे मुंहुं मुबारक खे ॾिसां। हाणे जंहिंजो इहो कमु हो 24 कलाक नबी साईं जे मुंहुं मुबारक खे ॾिसण, सो अहिड़े जवान खे नबीअ जी हक़ीक़त जी ख़बर न पई। हिननि ॿिन्हिनि मुल्लनि खे नबीअ जी हक़ीक़त जी ख़बर कान पई। नबीअ जो नालो ख़ुदा क़ुरान में रखियो ई नूर आहे। क़द जाअकुम मिनल्लाहि नूर, नूर। बेटा ये हिकिड़ो शेर कयो आहे त पसण खां परे थी आहे, ॾिसण खां दूर, कुफ्र अथनि कल्ब में पर ज़ाहिर थिया ज़ुहूर। क़द जाअकुम मिनल्लाहि नूर, इन्हीअ सिट विधुनि सूर। क़द जाअकुम मिनल्लाहि नूर, इन्हीअ सिट विधुनि सूर। दिलियां थिया दूर रही मुसलमानी मोह में। शाबाश। हे जहिड़ो देस हो तहिड़ो रब वेसो कराए मोकिलियुसि त इन्हनि जे सूरतुनि में इन्हनि जे जिन्सुनि में वञो त जीअं तोखां टिजनि टपनि न तुंहिंजे अचनि त निगाह सां इन्हनि खे मां वटि पहुचाए। बस पोइ अल्लाह रब्बुल आलमीन पंहिंजे महबूब खे पैदा फरमायो। सुम्म अस्कन नूर मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फी ज़हर आदम फसारतिल मलाइकतु तक़िफु खल्फहु सफ़ूफ़न यनज़ुरून इला ज़ालिकन नूर। अल्लाह ताला पंहिंजे महबूब जो नूर अमानत तौर हज़रत आदम अलैहिस्सलाम जे पुष्ट में रखियो, पुष्ट में रखियो। पोइ अल्लाह जो नबी सगोरो जन्नत में वेठो आहे या घुमे फिरे त अल्लाह जे ज़ात बाबरकात जा मलाइक
आदम अलैहिस्सलाम जे पुठियों सिर्फ़ ॿधी ऐं नबीअ जे नूर जा दीदार पे कया। रब के अर्ज़ कई त मालिक हे मलाइका मुझे कॾहिं पुछण ई नथा छॾनि। आदम मां तुंहिंजे पुश्त में पंहिंजे महबूब जो नूर रखियो आहे न, उन्हीअ जे ज़ियारत मां हुननि वीचारनि जो ढो ई नथो थिए। ऐं नबी असां इहो फरमायो त ॿ टे ॻाल्हियूं आहिनि जेके कॾहिं बि न ढापंदियूं। हिकु आलिम इल्म मां न ढापंदो, ज़मीन पाणीअ मां न ढापंदी, अखियूं ॾिसण मां न ढापंदियूं। रब खे अर्ज़ कयईं त पोइ अमानत हुजे मां में ॾिसी ॿिया वञनि, दर्शन ॿिया करे वञनि, दीदार ॿिया करे वञनि, मां न ॾिसां। ख़ुदा फरमाइश ॾिसंदे? चए त हा। रब फरमाइश त हिननि पंहिंजनि नहनि में नज़र कर। शाह साहब बस हीअं जो नज़र कई तो हितो नूर जी लाट निकिरे। नूर जी लाट जो निकिती। जुमे अखिर दे रखी हलाली पुट आहे आदम जो त नान खे चुमो। ये एतराज़ थो करे साईं पोइ असांजे बाबे आदम ॾिठो हो तॾहिं उन्हीअ चुमियो। असां ॻाल्हाए छो नथो? तुंहिंजूं अखियूं हुज़ूर खे ॾिसंदियूं, हुज़ूर जे नूर खे ॾिसंदियूं, हुज़ूर जे नूर खे ॾिसंदियूं त कलंदर जूं अखियूं ॾिसंदियूं, खटाईअ जूं ॾिसंदियूं, सचल जूं ॾिसंदियूं, लकी शाह सदर जूं ॾिसंदियूं, मखदूम बिलाल शहीद जूं ॾिसंदियूं, मखदूम सैदी मूसाणीअ जूं ॾिसंदियूं, मुंहिंजे मुर्शिद सरदार मशहूर फारे जूं अखियूं ॾिसंदियूं। बेवकूफ़ा जे तूं नथो ॾिसी सघे त तूं पंहिंजे अखियुनि जो क़सूर सम्झ। उन्हीअ जे लाइ जवाब आहिनि, पर रुगो हिकिड़ो ॿुधी छॾ। सफ़ा मरवे जे टकरनि ते इस्माइल अलैहिस्सलाम जेॾी महिल प्यास जी शिदत में खुरड़ियूं पे हयूं, अमर जी दिलि सफ़ा ते भॼे, वरी मरवे ते अचे, वरी सफ़ा ते अचे, वरी मरवे ते अचे, 7 दफ़ा डोड़ी। पोइ जेॾी महिल जो आई त ॾिठई त इस्माइल अलैहिस्सलाम जे खुड़ीअ जे हेठां पाणीअ जो चश्मो निकितो आहे। पोइ इहो बि न पीउ शिरक अथई, इहो न पीउ जे खुड़ीअ जो पाणी निकितल आहे। ॿुधो त अम्मा हुन पाणीअ खे चई त हेॾे होॾे वही न वञे। पोइ पथर ॾांहुं खणी ज़म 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 माना रुकिजी वञे, हिते बीह। नबी साईं थो फरमाए त जेकॾहिं बीबी साहब जे मथां अलाह रहम करे, जेकॾहिं इहो ज़म ज़म न चवे हा त सॼी दुनिया में इहो ज़म ज़म जो पाणी फैलिजी वञे। हाणे बीबी हाजरा उते छो डोड़ी? पाणी न हो न, हाणे पाणी आहे या न? पोइ ख़ुदा तव्हांखे छो थो उते डोड़ाए 7 दफ़ा? अलाह साईं पाणी न ॾिठो त हाजरा न ॾिठो, असां मुलाक़ात थोड़ा पे त थोड़ा थदड़ी खां पोइ सां खाए वेठो थी। ख़ुदा फरमाए न हिते मुंहिंजी बानड़ीअ जी सुन्नत पूरी कयो त पोइ हज क़बूल कयां।
या नान के जुमन डाडी आदम अलैहिस्सलाम जी सुन्नत पे ज़ईफ़ा हदीस आए पर ज़ईफ़ा पोजी ज़ईफ़ा त उहा फ़ज़ाइल में क़ाबिल क़बूल आहे जेसि ताईं उहा हदीस मौज़ूअ ते न पहुचे। तंहिंजे करे कुझु संभाले ॻाल्हायो। ऐं मां ॿी हदीस बि ॾेखारण जे लाइ तयारु आहियां। हज़रत बिलाल पे अज़ान चई, साईं वेठा आहिनि, असाब बि वेठा आहिनि त जेॾी महिल अशहदु अन्न मुहम्मदन रसूलुल्लाह अज़ान में बिलाल चयो त अबू बकर सिद्दीक़ नान खे चुमी अखियुनि ते रखियो ऐं चयईं त क़ुर्रतु ऐनी बिक या रसूल अल्लाह, अल्लाह जा रसूल तू मुंहिंजी अखियुनि जो ठार। अरे मदीने जो साईं अखियुनि जो ठार आहे या न आहे? जेके बि सॼा उम्मती आयो रसूल जा हथ मथे खणो। कहिड़ो कहिड़ो कसो कमु कयो अबू बकर त अज़ान पूरी थी, साईं नमाज़ पढ़ायो, पाण फरमाए त नमाज़ तेसि ताईं न पढ़ाईंदुमि मुंहिंजे जो दोस्त अॼु हिकिड़ो कमु कयो आहे, जेकॾहिं असहाबनि मां उहो कंहिं हिन खे कंदे ॾिठो आहे त उहो ॿुधाए। हाणे असां बि त भरिसां वेठा हुआ। उन्हनि मूं हिकिड़ी चयो त साईं मां अबू बकर सिद्दीक़ खे ॾिठो त अशहदु अन्न मुहम्मदन रसूल अल्लाह जेॾी महिल बिलाल चयो न त साईं नान खे चुमी ॾेई वरी अखियुनि ते रखी क़ुर्रतु ऐनी बिक या रसूल अल्लाह ईअं पियो चवे। हा त नबीअ फरमायो त मन फ़अल मा फ़अल मिस्ल ख़लीली अना तालिबुहु फी सुफ़ूफ़िल क़ियामत व क़ाइदुहु इलल जन्नत। जेको शख़्स न मुंहिंजे दोस्त वांगुरु कंदो त क़यामत जे ॾियारे सिफ़र में मां उन्हीअ खे ॻोल्हींदुसि ऐं उन्हीअ खे जन्नत ॾे वठी वेंदुसि। किन्नी कोठी कारी साल थी त बि चुमियूं थो ॾिएसि साण नबीअ जे नाले सां थी। असां तोड़े क़ुरान खणी न आया आहियूं तूं चुम न चुम। असां तोखे कॾहिं चयो आहे त सोरियत तूं चुम, पर जेके चुमनि था या उन्हनि खे छॾी ॾे या ॿिया अखि सां हीअं ॾिसंदे त सभु मां जहिड़ा भत खोर कोन नी मता हणी चंपू ऐं मगज़ फाड़े विझनि। हज़रत आदम अलैहिस्सलाम चुमियो, पोइ अलाह साईं जेॾी महिल जो पैदा कयोसि रहा यईंसि जन्नत में, अकेलो वेठो हो। रब खे चई त साईं हाणे जिन्स ठहंदी आहे जिन्स सां। हाणे हे मलाइका नूरी पूरा गिलमान ॿोली बि कोन थो सम्झान, मूंखे को पंहिंजे जिन्स जो को माण्हू ॾे त कंहिंसां जन्नत में वेही करे फिरूअ विंदड़ो त कयां। ऐं नबी साईं फरमायो आहे त राति जो घर में अकेला बि न सुम्हंदा कयो। ॿार बचा तव्हांजा हलिया वञनि कंहिं शादीअ वग़ैरह में को बि न हुजे, पर पोइ ओड़े पाड़े वारो को मिट वठी पंहिंजे घर में उते गॾु सुम्हंदा कयो त तव्हां जीअं ॻाल्हाईंदे तव्हां ॿिन्ही खे निंड वठी। छो तव्हां उम्मतनि जी तकलीफ़ बर्दाश्त न कंदो आहियां। अकेलो सुम्हंदे हेॾे ख़्यालु वेंदी, हेॾे ख़्यालु वेंदी, हेॾे ख़्यालु वेंदी। खुदा तबारक व तआला दुआ कबूल कैसे
सुम्हियो पियो आहे जन्नत में। ये जो अख खोलियसि त हेॾो खॿे पासे ॾांहुं नंढी फासरी आहे हिकिड़ी, उन्हीअ मूं अलाह ॾाढी हवा खे पैदा कयो। हाणे जेका नबीअ जी दुआ थी ऐं घर वारी ऐं नबीअनि जी अमड़ पढ़बी, छा न हुस्न जमाल हूंदो, छा न हुस्न जमाल हूंदो। ॾिठईंसि ॾाढो ख़ुशि थियो, ॾाढो जेतन दुआ क़बूल कई। पोइ मद यदहू इलैहा, ॾाढे आदम हथ टिका कया। खिलण हसण जी ॻाल्हि न आहे। हथ टिका के भाकुर पायांसि, नालो पुछांसि त मलाइक सगोरा बीठा हा। उन्हनि उतो सॾु कयुसि त महया आदम, पोइ ते कर हथनि खे, जल हथनि खे। ॾाढे आदम चइनि त जॾहिं ख़ुदा मूंखे पैदा बि कयो तॾहिं बि एतिराज़ कयव। वरी हाणे ख़ुदा खां मां दुआ घुरी पंहिंजी घर वारी वरिती आहे जिन्स, त बि हिते बि तव्हां बीठा था को अड़की वियो हा त आमो। अरे ॻाल्हायो ॻाल्हायो। छो हथ पोइ के क्या ॻाल्हि कयो जे हदा तो अदी महरहा, महर ॾे पोइ इस्तेमाल कर। ॾाढे आदम अलैहिस्सलाम रब खे अर्ज़ु कयो, मौला हाणे काॾां मां हिते कंगण आणिया, चूड़ियूं आणिया, फूलो आणिया, नथा आणिया, काॾां मां छा मारिया। खुदा जे तरफ़ खां आवाज़ आयुसि त सल्ल अला नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 20 सलातन, तू मुंहिंजे दिलबर मोहम्मद जे मथां 20 दफ़ा सलात पढ़, इहो तुंहिंजो महर आहे, हवा तुंहिंजी सादत। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। इन मां साबित थियो त नबीअ जी ज़ात बाबरकात आया त पछाड़ीअ पर आदम खां बि अॻु में हिन। जेकॾहिं नबी न हुजे हा त आदम खां सलात रब्बुल आलमीन छो पे पढ़ाई। माना उहो दुरूदनि जे तोहफ़नि जे वठण वारो हुयो। ये केतिरियूं हदीसूं आहिनि, कॾहिं कॾहिं अचनि थियूं जेल में, कॾहिं नथियूं अचनि। हिकु हदीस में इहो नबी साईं न फरमायो त हज़रत आदम अलैहिस्सलाम मिटी ऐं पाणीअ जे दरमियान हुयो, अञा ठही तयारु न थियो हो त असां अॻे ई न पी हुयासीं। मता वजबत लकन नुबुव्वत या रसूल अल्लाह, महिरबानी करे ॿुधायो त तव्हांजे लाइ नबूवत कॾहिं वाजिब थी। पाण फरमायूं त आदम पोइ न रूह बल जसद। आदम अलैहिस्सलाम जे जिस्म में अञा रूह न पियो हो, रूह ऐं जिस्म जे दरमियान हो, अञा तयारी ठही न थियो त असां अॻे न पी हुयासीं। सुभान अल्लाह। अखर अखर जा तमाशा बदल रहंदासीं। निकाह थियो, निकाह थियो। रब फरमाईंदा हाणे हे जन्नत जा मेवा महलातियूं फ्रूट जाथो वणे वताथो खाओ पियो, पर हिन वण जे आॾो न वञिजो। पोइ उन्हनि वणनि में तफ़सीरनि घणा घणा नाला लिखिया, हे वण हो, हो वण हो, हे वण हो, हे वण हो, पर कसरत सां
उलमाए किरामन जो जेको मुत्तफ़िक़ फ़ैसिलो हुआ त उहो कणिक जो दाणो। शैतान खे मगज़ में फेरी हाणे जन्नत मां बि लानती थी तरियो, हाणे जन्नत में बि वञी न पियो सघे। रखूं पी ऐं ॾाढी हवा सां ॻाल्हाए, बीबी साहब अलाह साईं तव्हांखे मनो कई आहे न त हे कणिक जो मेवो न खाइजो। चई न, चई ख़बर अथव त इहो ख़ुदा छो झलियो अथव? चई न, चई त जे इहो खाईंदव न त सॼी उमिरि ज़िंदगी भर इन जन्नत में ई रहिया पिया हूंदव। हा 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 वक़ासमहुमा इन्नी लकुमा लमिन अन्नासिहीन, मां कसम ते थो तोखे इहा ॻाल्हि कयां त इहा ॻाल्हि पूरा कसम पियो खणे। ॾाढो आदम अलैहिस्सलाम जो आयो त बीबी हवा चयुसि त साईं इहो मेवो भलो आहे, खाओ। अलाह झलियो आहे, कीअं खाईंदासीं? न जी खाईंदासीं सॼी उमिरि हिते रहंदासीं। ॾाढो हिकिड़ीअ ते ॾाढी ॿीअ ते। नेठि ॾाढे खे वञण लाइ वेंदे नथी मुड़े त भली खा। हाणे आम पहाको ईअं हूंदो अथव थी फलाणो रुॻो साल जे चवण ते न ॻाल्हाईंदव। इहो ॿाहिरि थो रुॻो टर टर करे क़ुरान जो कसम साल जो ॼाणो का शइ न थी तूं कीअं उहा उथारेसि जीअं विहारेसि। अरे इहो असरु त ॾाढे जो हलंदो न, ॾाढो ई साल जे चवण ते लॻो त हे असां में असरु उहो हुआ नी। जन्नत मां निकिता, अलाह से कावड़िजी पियो, सहब पइजी वई, सहब पइजी वई। ॾाढी हवा अलाए किथे वञी निकिती, जिदे में अलाए पाण किथे वञी निकितो। तो असां वांगुरु न हो जो गुनाह करे वरी सवड़ पाए अचे सुम्ही पवे, ॾिसी रहंदासीं। पर पोइ हीअ लगातार जेका हफ़्तो बरसात हली हिते ॾिनसीं मो इहो रसूलुल्लाह जो सदको अथव जो बचायो। ऐं पाण त मदीने मुनव्वरह में आहिनि, रूहानियत सां ख़ुदा जे सारीअ ख़ुदाईअ में आहिनि। अल्लाह ॾींदो आहे, नबी वॾींदो आहे, जेको वॾे सारे जहान खे ॾिए थो। इहो हयातुन नबी आहे। हर ख़ुदा जी नेमत रसूलुल्लाह वॾींदो आहे, ॾींदो अल्लाह आहे, वॾींदो हसन हुसैन जो नानो आहे। वो पाण फरमायो अथनि त अन्नुजूम अमानुन लिअहल समाए फैज़ा ज़हबत अन्नुजूम ज़हब अहल समाए व अमानुन अहलुल अर्द अहल बैती फैज़ा ज़हब अहल बैती ज़हब अहलुल अर्द। नबी फरमायो त आसमान वारनि जे लाइ अमान पनाह सितारा आहिनि। सितारा आहिनि त आसमान वारा बि आहिनि। जंहिं ॾियारे सितारा ख़तम, आसमान वारा ख़तम। पोइ नबीअ फरमायो त ज़मीन वारनि जे लाइ अमान पनाह मां मुहम्मद जा अहल बैत आहिनि। सभु साड़ी लाइ वेठा आहिनि, को सुभाणे लाइ चइनि। ज़मीन वारनि जे लाइ मां मुहम्मद जा अहल बैत अमान बि अथव त पनाह बि अथव। जे अहल बैत आहिनि त तव्हां पमहर बि आहियो, ॾाहिरी बि आहियो, जमाली बि आहियो, सभु आहियो।
जंहिं हाणे ज़मीन तो मुंहिंजे आल बैत मोकिलाए विया पोइ टुकड़ ॿधी रखिजो। पाण गुनाहगार आहियूं सरापा पेरनि खां वठी मथे ताईं बचण जो हाल कोन हो ख़ुशी कोन पे सघियासीं बाक़ी रुनासीं पे भला जे घुराए थो त ईमान ते त घुराए जाए। ये सब गुनाह जो शामतूं आहिनि। अल्लाह साईं माफ़ी ॾिए थो मदीने वारे जे सदके। भली जेको वसीलो वठे न वठे सब कंहिंजी मर्ज़ी आहे। सच्चा कूड़ा काफ़र मुनाफ़िक सभु हलंदासीं नेठि हिक ॾींहुं सभु उन वटि। रब्बना ज़लमना अनफुसना व इल्लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्न मिनल ख़ासिरीन। या उन्हीअ ॾींहं खां वठी करे दुआ घुरंदो रहियो ऐं असांजा रब असां पंहिंजे जाननि जे मथां नफ़्सनि जे मथां ज़्यादती करे वेठासीं। हाणे जेकॾहिं तूं असांखे न बख़्शींदे असांजे मथां रहम न कंदे त असां नुक़सान वारनि मां थी पवंदासीं। महीनो गुज़रियो साल गुज़रियो 50 साल गुज़रियो 100 साल गुज़रियो 200 साल गुज़रिया 300 साल गुज़रिया रब ॻाल्हाएसी नथो। पर जेकॾहिं 5 मिंटनि में तोसां प्यार करे बख़्शई थो त मोहम्मद जे सदके थो बख़्शई। 300 साल गुज़री वियसि 300 साल गुज़री विया। हाणे उन्हनि रोअण जे वक़्त में बि शाह साहब खे त ॻाल्हियूं थियूं वाह पाणनि जा वही हलिया जानवर पिया पाणी पीअनि। 300 सालनि खां बाद में हलंदे हलंदे हाणे थी ॻाल्हि ज़हन में पवेसि। हाणे पंहिंजो पाण सां पियो ॻाल्हाए ॿियो त को हुयुसि कोन हवा बि जुदाई न। थींदो असां पाण ई बसि कंदासीं तव्हां खां पुछंदासीं छा। इहो जेको कुझु ॻाल्हायां थो सभु मीला मुंहिंजा अज़ीज़ भाउ कहिड़ी ॻाल्हि यादि आयसि हुजे सा उते ख़ुर्शीद शाह हुजे सा उते डॉक्टर मोहम्मद यूसुफ त हिननि सां ॻाल्हि ॿोल करे हा अकेलो हो न। हाणे पंहिंजो पाण सां थो ॻाल्हाए आदम जेॾी महिल रब तोखे पैदा करे जन्नत में रहायो हो त तूं जन्नत में न ॾिठो हो दीवारनि जे मथां जन्नत जे दरनि ऐं रोशनदाननि जे मथां तूबा जे पन जे मथां अर्श जे पायनि जे मथां मलाइकनि जे नूरी निराणनि जे मथां हूरुनि जे सोज़ वारनि सीननि जे मथां जाॾे ॾिसे पियो त ॾिठो कोन हुई त मक्तूनम बि इस्मिल्लाहि इस्म मुहम्मदिन। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। सरकार की आमद सरकार की आमद की आमद लिखल ॾिठो ई। हाणे पंहिंजो पाण खे थो चवे त हा जे पोइ तो रब खे अर्ज़ु न कयो हो त हाज़ा मुहम्मदुन मन हुआ। मुंहिंजा अल्लाह साईं पंहिंजे नाले सां जिब्रील जो नालो न लिखाई इज़राइल इसराफिल मीकाइल जो न लिखाई। मौला हे मुहम्मद केरु आहे जंहिंजो नालो पंहिंजे नाले सां गॾु लिखायो थी त तोखे ख़ुदा न चयो हाज़ा वलदुक आदम इहो तुंहिंजो पुटु थी। इहो तुंहिंजो पुटु आहे।
अञा शादी कान कई त अञा ॼम मौत शुरू कोन थियो आहे, ख़बर ई नथी पवे त पीउ अॻ में या पुटु अॻ में। आओ इहो तुंहिंजो पुटु आहे, पर लौला लमा ख़लक़तुक, जेकॾहिं तुंहिंजे ईअं पुट खे पैदा न कया हा त तो पीउ खे ई पैदा न कया हा। हाणे हिते थो चवे त एॾो त इहो मुंहिंजो पुटु चइबो त प्यारो अथसि जो पंहिंजे नाले सां गॾु लिखाए छॾियईं। 300 साल रुनो आहियां, ॻाल्हाए नथो, परिचे नथो। हाणे अॼु इन्हीअ जो इस्म मुबारक वठी मेड़ वञासि। ॻाल्हायो खुदा जे ज़ात जो कसम आहे। इमाम बेहकी सही सनद सां दलाइल नबूवत जे अंदर हज़रत अमीर उमर फारूक आज़म खां रवायत आहे। हज़रत उमर साईं तो फरमाए त मुंहिंजे रसूल हीअं फरमायो। छा फरमायो? आदम हथ खया, अल्लाहुम्मा इरहम बेहाज़ल वलद अला हाज़िल वालिदी। मुंहिंजा अल्लाह साईं 300 साल रुनो आया, ॻाल्हाए कोन थो, माफ़ी नथो ॾे। हाणे महिरबानी कर, जंहिं मुंहिंजे पुट जो नालो पंहिंजे नाले सां गॾु लिखायो हुई, हाणे तुंहिंजे दरवाज़े ते इन मां पंहिंजे पुट जो इस्म मेड़ वठी आयो आहियां त मुंहिंजे पुट जे सदके मां बाबे खे माफ़ी ॾे। बस दुआ घुरंदो वियो त अॻ में त अल्लाह साईं फरमाइश त आदम एतिरो वक़्तु काथे, एतिरो वक़्तु काथे। पहिरें ॾियारे जे करे मुंहिंजे हबीब जो इस्म मेड़ वठी अचे हा त एतिरी तकलीफ़ न ॾिसी हा। पर इन महबूब जो इस्म मुबारक माने मेड़ वठी माफ़ी रुगो पंहिंजे लाइ घुरे थो। ॿुधंदो लफ़्ज़ खुदा ताला तो फरमाइश पे त या आदम लो तशफ़अत इलैना बिमुहम्मदिन फी अहल समावात वल अर्द लशफ़अनाक। माफ़ी ॾिनी मां, छॾियो मां ये महबूब जे इस्म मुबारक जे सदके। पर जे अॼु चवे हा त ज़मीननि आसमाननि वारनि सभिनी खे माफ़ कर त मां जहन्नम पैदा न कयां हा, सभिनी खे जन्नत ॾे मोकिले छॾियां। बाबे वसीलो वरतो, पुट न वठे। भागो पुट अथसि, जणे मां वंड न ॾे भाग। हलाली पुट थियो बाबे जा, जेको बाबे कमु कयो आहे उहो कयो। अल्हम्दुलिल्लाह ये सब सुन्नत जमायत वारा कम कनि था। असां आदम अलैहिस्सलाम जा सच्चा ये तमाम घणियूं ॻाल्हियूं आहिनि। पोइ इहो नूर आदम अलैहिस्सलाम जी तौबा क़बूल कराईंदो, नूह जा बेड़ा पार कराईंदो, इब्राहिम जे मथां पायूं गुलज़ार कराईंदो, मूसा अलैहिस्सलाम खे कुलसम पार कराईंदो, इस्माइल जे मथां छुरियूं कातियूं माफ़ कराईंदो। सिलसिला ठीक नथी अचे, ॾाढा घणा बोल जा सदा
सभिनी खे रंग लाईंदो। हाणे रजब जो महीनो आहे, नाईं जी रात आहे, जुमे जी रात आहे। अल्लाह रब्बुल आलमीन हज़रत अब्दुल्ला जे पुष्ट मुबारक मां पंहिंजे नबीअ जो नूर मुंतकिल थो करे चीचल अंबर जे पेट मुबारक में थो मोकिले। हथ मथे खणो त 15 मिंटनि में मीलाद अञा पढ़ी ॿुधायांव। जेॾी महिल जो चीचल अंबर जे वतन मुबारक में तशरीफ़ फरमा थियनि पिया महबूब, तो अल्लाह ताला तो फरमा पे तो या खाज़िनल जनान आई यफ्तह फी तिलकल लैलत अबवाबल फिरदौस फनादा मुनादिन फिस समावात वल अर्द अला नूर मखनून मखजून लज़ी यकूनु मिन्हु नबियुल हादियु यस्तक़िरु फी बतन उम्मिही हाज़िहिल लैलते व यख़रुजु इलन नास बशीरन व नज़ीरा। है जन्नत जा दारोगा अज रात जन्नत जहन्नम जा दरवाजा बंद करे छड़ियो। ऐं ज़मीननि आसमाननि में जाते बा खुदा जी खुदा या उते ऐलान लिखल खान हो वो अज रात पंहिंजे चीदल अंबर जे बदन मुबारक में थो अचे। पोइ जॾहिं दुनिया जे तख़्ते ते ईंदो त इंसाननि जे लाइ मुहम्मद बशीर बि हूंदो त नज़ीर बि हूंदो। अल्लाह पाण पे मिलाद पढ़े बेटा तो चवे पता आया सथिया में बारोचा भंभोर में पसी बहर पुनल जी नीगौने ठरिया में गूंदर विसरिया में सुखन शाखूं कढियूं। लम यबका ताबतुल कुरैशिन इल्ला नतकत वकालत कद हुमिल बि मुहम्मदिन व रब्बुल कअबत। अल्लाह जे ज़ात जो कसमा त मके जे शहर जा कुरैशन जा जानवर बकरियूं डाचियूं तोड़ड़ा उन्हनि खे खुदा जी ज़ात बाबरकात गोयाई अता कई गोयाई अता कई त ॻाल्हायो। उहे जानवर हिक ॿिए सां ॻिचियूं ॻिचनि में मिलाए करे हिक ॿिए खे मुबारकूं पिया ॾियनि। चवनि पिया त असांजे दुखनि दर्दनि जी तव्हां ॿुधण वारो अज रात अमर जे बतन मुबारक में पहुची वियो आहे। बेटा तो चवे पद आदियूं कूंज करीब जूं अज वाधायूं वाह मन मुरादूं पुनियूं थियूं सरायूं साह आंदा फिरी अल्लाह सद असांजा साहब प्या। वकज़ालिक अहलुल बिहार युबशिर बअदुहुम लिबअदिन में समुंडनि जा दरियाहनि जा साहबारा जानदार उहे उते पिया हिक ॿिए खे मुबारकूं ॾियनि। त अॼु ॼाम तमाची आयो पखिन पई पचार मुर्कन मलाहन जा
मथे बांधी बार नंढियूं वॾियूं कंदरियूं पोयो पायन हार वॾी जाम जमार जय मुहाणियूं मोखियूं हाणे अमर थी चवे त जुमे जे रात मुझे महबूब जो नूर मुझे बदन मुबारक में पहुतो सुबह ते जो उठियसि मुझो सॼो घर खुशबू थी वियो हज़रत अब्दुल मुतल्लिब आयो आमना खुशबू छाजी आहे तव्हांखे त ख़बर ई कान्हे खुशबू जी न को मां वटि अथर आहे न मूं वटि का ॿी खुशबू आहे बस बटन ॾींहंनि खां पोइ तूं बि सम्झंदी वेंदी मां अॻ में सम्झी वियो आहियां हाणे महबूब जी अमर थी चवे त जेॾी महिल जो सुबुह जो उथियसि केतिरी बि घर खे बुहारी ॾियूं तॾहिं बि नंढड़ा नंढड़ा पथरड़ा घरनि में हूंदा ई हूंदा हुआ छो त जाबिलू इलाइक़ो अमर थी चवे पई त सुबुह जो उथियसि वकानत इज़ा मशत फिद्दार कानल हजर यलीन तहत अक़दामिहा अमर थी चवे त जेॾी महिल जो घर में घुमंदी फिरंदी पई वता चई जो पत्थर जे मथां पेर पई रखां त पत्थर समूरा मेड़ बणिजी पिया वञनि वकानत गुमामत नूर तज़िल अला रासहा चवे पई त उस में धुप में ॿाहिरि निकिरी पई वञा त ककर बादल नूर जा मुझे मथां छाव करे पिया हलनि चवे थी त मके जो शहर तॾहिं नंढड़ो आहे शहर जे ॿाहिरों हिकिड़ो ई खूह हूंदो हो जाथां मके जा सभु माण्हू पाणी भरींदा हुआ अॼु जो सुबुह जो मां रसो बि खयो डोल बि खयो वञा खूह तां पाणी भरे अचां 2-3 साल थी विया हुआ त बरसाति न पई हुई कात साली ही ॾुकर पियल हुयो वण सुकी टुरड़ थी विया हुआ महबूब जी अमर थी चवे त ॿाहिरि जो निकितसि त फ़ख़्दरतिल अर्द व हमलतिल अशजार जंहिंजो सुकल वण जे हेठां पई गुज़री वञा त उहे सावा थी विया कई बरकत कई रहमत शाबाश चवे थी त वेठी अच पंहिंजे घर में त रअयत रजुलन तवीलन फक़ाल अबशरी फ़क़द हमलत बिसज्जदल मुरसलीन वने कद वारो हसीन जमील जवान मुझे घर में आयो अमना मुबारक हुजे तू रसूल जे सरदार जी हामिल आहे अमना थी चवे त मखे जो तो हुयो ई कोन मां सुञाणासि पुछियो मां मन अंत तूं केरु आहे जे अबू हो आदम मां तुंहिंजो बाबो आदम अलैहिस्सलाम महबूब जी अमर थी चवे त ॿियो महीनो चंड बीठो त शीस अलैहिस्सलाम मुबारक ॾियण आयो टियों महीनो चंड बीठो त नूह अलैहिस्सलाम मुबारक ॾियण आयो चौथे महीने में इदरीस 5 महीने में हूद 6 महीने में इब्राहिम 7 महीने में इस्माइल 8 महीने में मूसा कलीमुल्लाह 9 महीने में ईसा रूहुल्लाह 9 नबी माखे मुबारक ॾियण आया पर इन्हनि 9 महीननि में
मां शिअतु बिअन्नी कद हमलतु बिही। महबूब जे अमर थी चवे त मुंहिंजो पेट ॿाहिर न निकितो, पेट पेटनि चिलो। बस मां इन्हीअ मां सम्झो जेके नबी मुबारक ॾिण आया त हाणे मूंखे 9 महीनो आहे। हिन मुला खे साड़ थो थिए, साड़ थो थिए तूं पंहिंजो मिलाद पढ़ त तूं माउ जे पेट में कीअं आहे, पोइ तुंहिंजी माउ छा छा ॾिठो, तुंहिंजी माउ खे केरु मुबारक ॾिण आया। सुभान अल्लाह। जो महीनो चौथो महीनो 5 महीना पेट माईअ जो ॿाहिरि निकिरंदो, 6 महीनो 7 महीनो 8 9 महीने ॾेई वठी बीहंदी। हथनि ते थो थर, पेरनि ते थो थर। माउ ईंदसि या ससु ईंदसि, ख़बर त नथी थी। जे हूंदी पेकनि जी छोकिरी पालियल त थक ॿार जो छॾे वेंदी, पर जे हूंदी ओॾो जी ॾुतड़ियल, हेॾो सारो मुलो पेट में, सुम्ही न सघे, झाड़ू ॾेई न सघे, साजन करे न सघे, ससु जी मलामत पई सहे। छा कयां, मजबूर आहियां। वो पंहिंजे मुंहं सां वञी रब खे चवे त अलाह साईं मुलो वाह मवालिया ॿाहिरि कढे सभा खे मारे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मिलाद पंहिंजो पढ़ंदो त पढ़ंदो कहिड़ो, राज खिलाईंदो। बस ख़ुदा जे सारीअ ख़ुदाईअ में जेकॾहिं मिलाद आहे त हिकु मुस्तफ़ा जे साथ जो आहे। ऐं 7 महीनो अम्मा खे बीठो त इन शक ऐवान किसरा व सकत मिनहु 14 शराफतन। किसरा बादशाह पंहिंजे महलात में वेठो आहे, थका जो थी वियो त महलात में सिलसिलो पइजी वियो, ॾाल पइजी वियसि। 14 कुंगरू ख़ुदि ब ख़ुदि महलात जा किरी। रसूलुल्लाह जे दुश्मननि जा तो घर खुदा ठाहे, तूं छो थो टिके? 8 महीनो थियो त खमदत नीरान फारिस 1000 साल खां जेका उते बाहि भरंदी हुई, जॾहिं मजूसी पूॼा कंदा हुआ। इन 1000 साल में हिकिड़ो मिंट न उठामी। हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधायांव, हितां अचे ख्वाजा ग़रीब नवाज़ गुज़रियो हो। जेॾी महिल जो हिननि खे ॾिठई, हिननि खां पुछई त बाबा तव्हां बाहि जी पूॼा छो था कयो? चई त असां बाहि जी पूॼा इन्हीअ जी था कयो त असांखे क़यामत में साड़ी ॾींदा। अरे साड़ी ॾींदा, हाणे ई साड़े वत पोइ हाणे ई जे हिते साड़े वत पोइ चई त पोइ ईअं त तोखे बि साड़ी ॾी। चई त मूंखे त न साड़ी ॾी, मुंहिंजे जुतीअ खे बि न साड़ी ॾी। हे मजूसी हैरान थी विया, चई ईअं कीअं? चई ॾिसो, ख्वाजा ग़रीब नवाज़ मुईनुद्दीन चिश्ती अजमेरी, खैरात शाह हस्त हुसैन, बादशाह हस्त हुसैन, दी नस्त हुसैन, दी पनाह हस्त हुसैन, सरदाद नदाद दस्त दर दस्ते यजीद, हक्का के बिनाए लाए ला हस्त हुसैन। जो तो लिखे असांजे सुननि जा तूं शहर जो तो लिखे
सुभान अल्लाह। ये इकबाल जो हिकिड़ो शेर आ त मारका वजूद में बदरो हुनैन भी है इश्क, सिद्के खलील भी है इश्क, सब्र हुसैन भी है इश्क। माजे मथो मुहर्रम में पहल पहला हुदिया दादुआ में न ते जे माके घुराने त मां ठका वडा ढाकना खबर ॾेई छॾियां तव्हांखे। ऐं रुगो क़ुरान ऐं हदीस मां ऐं उसूल काफ़िया मां, फुरू काफ़िया मां, तफ़सीर उम्मिया मां, अल्लामा तिब्रिज़ी मजमुउल बयान मां। दादा जेके उसूल अरबा आहिनि 4 किताब खणी टेबल ते अची रखा। दहशतगर्द न आहियां, जेका ॻाल्हि कंदुसि तव्हां अखियूं फोटारींदव, मां हेॾो किताब खोले ॾेखारी। हाणे महबूब जी अमर थी चवे पई त मुंहिंजो वर हज़रत अब्दुल्ला फौत थी वियो, बच्चो पेट में हो। हज़रत अब्दुल मुतल्लब फैसलन जे लाइ हलियो वञे, काबे जो कुंजी बरदार आ, वरी ॾाचियूं काहे काॾे हलियो वञे। अकेली मां मोहम्मद जे घर में हुयसि। खुदा जा अनवार कुदरत जा करशमात मां ॾिसां पई, चवां पई त मुंहिंजे पुंडर रब को मुंहिंजे मथां वॾो रंग पंहिंजी अनवार तजल्लात नाज़िल कई आ, पर अकेली हुयसि। ससु का नहीं, निणान का नहीं, अकेली महबूब जे घरड़े में वेठी हस। इन्हीअ ख्याल में त भला जेकॾहिं बचड़े जे विलादत जो वक़्तु थिए त कंहिंखे चवां त मुंहिंजो ताइपो कनि। कुदरती आवाज़ आयो त आमना ताइन जो तूं इंतज़ार न कर, इहो तुंहिंजे पेट में अर्शी महिमान आ, रब अर्श खां ताईं मोकिलींदो। हथ मथे खणी करे सुभान अल्लाह चओ। चवे थी त अकेली वेठी हुअसि त परदेदार औरतूं आयूं मुंहिंजे घर में, मके जूं नहूं कोन पई सुञाणान। पुछो मान अम्मा तूं केरु आहे? चई त मां हज़रत आदम अलैहिस्सलाम जी घरवारी हवा आहियां। ॿीअ चयो त मां इब्राहिम अलैहिस्सलाम जी घरवारी हाजर आहियां। टीअ चयो त मां ईसा अलैहिस्सलाम जी अम्बड़ मरियम आहियां। कीअं आयूं आहियो? चई त सुम्हियूं पयूं हुयूंसीं मज़ारुनि में, क़ब्रुनि में। रब हुकुम कयो त उथो, मुहम्मद जूं तायूं तव्हां बणिजी वञो। इज़दखल अलैया जमाअतुन मिन अन्निसाए लम अर अहसन मिनहुन्न। भली आयूं जी आयूं, अमा ख़ुशि थी? ठीकु आहे। हाणे थी चवे पई त रअयतुल जमाअत क़द नज़लू मिन समाए व मअहुम सलास अअलामिन फरकज़ू अलमन अला ज़ालिल कअबत व अलमन अला बैतिल मुक़द्दस व अलमन अला सतहिन दार। महबूब जी अमर आमना थी चवे त ॾिठुम त आसमान खां हिकिड़ी नूरानी जमायत लथी। 3 झंडा अथनि हथ में सफ़ेद रंग जा, अछे रंग जा। हिकिड़ो वञी बैतुल मुक़द्दस जे छत ते हयऊं, ॿियो अचे काबतुल्लाह जे छत ते हयऊं, टियों अचे मुंहिंजे कखाड़ीअ झूपड़ीअ जे मथां हयऊं। अॼु अर्श ख़ुदा जो पियो रब खे चवे त अर्श न करे, हा अॼु मूंखे मोहम्मद जे अचण जी इहा हिते झूपड़ी बणाई आहे। अमर थी चवे पई जेॾी महिल जो ॿार जे अचण जो वक़्तु थियो त मुंहिंजे ख़िदमत में जिब्रील आयो। प्यालो अथसि, उन्हीअ में शरबत आहे, खीर खां वधीक सफ़ेद,
मुश्क खां ज़्यादा खुशबूदार, माखीअ खां वधीक मिठो, मूंखे ॾिनई त आमना पीउ। जेॾी महिल जो मां पीतो हेतिरे पंध ते जिब्रील बीठो, सॾु कयईं त इज़हर या रसूल अल्लाह, इज़हर या हबीब अल्लाह, इज़हर या मोहम्मद बिन अब्दुल्लाह। महबूब हाणे तशरीफ़ खणी अचो, देर न कयो। अम्मा थी चवे त ईअं मुंहिंजे पेट खां ज़ाहिर थिया जो मूंखे कंहिं दर्द जी सूर जी ख़बर न पई। पोइ जेॾी महिल अमर खे मुबारकूं ॾियण मके जूं औरतूं आयूं, मुबारक थी ख़बर पई आहे त ॾाढो सुहिणो पुटु ॼाओ थी। जे पुटु न ॼणियो अथमि, धीउ चई त धीउ बि न ॼणी अथमि। चई छा ॼणियो थी? अम्मा आमना थी चवे त कद खरज मिन्नी नूर। बोलो तव्हां जूं मावरूं कोड़ियूं आहिनि, मुहम्मद जी अम्मा सची आहे। बेशक कद खरज मिन्नी नूर, मूंखां नूर ज़ाहिर थियो, पर नूर अहिड़ो ज़ाहिर थियो जो अदा अदली मिनहु कुसूर शाम, वेठी मके में हसे शाम जो मुल्क 480 मैल पंध परे। मके खां घणा 480 मैल पंध परे हो। उन्हीअ में जबल हेठायूं मथायूं जंगल। खुदा जे ज़ात जो कसम आहे, महबूब जी अमर थी चवे त एॾो त मुंहिंजे पुनल पुट जे नूर जो रोशनाई थी जो मके में वेठे शाम जूं माड़ियूं मां चिट्ठियूं पई ॾिसां। पर हुते शाम जे मुल्क में हिकिड़ो बसरे जो शहर आहे। अम्मा थी चवे त वो सुबुह जो भाख फुटीअ जो टाइम हो, जब उठनि जे मथां गूड़ियूं सथे रहिया हा, पार रखी रहिया हा, त उन्हीअ टाइम ते उठ ओगर भराए रहिया हा। महबूब जी अमर थी चवे पई त मां महबूब जे नूर जे रोशनाईअ ते उठनि जा ओगर बि ॾिसां पई। अचो मैदान ते अचो, कूड़ा ठग दिल्लीअ जा। अरे हे मिलादा सोही सुठी बिदात है। पुछड़िया बिदात ॿारनि खे वञी झल जेके डंडा कूंडा भंगड़ जा घोटनि था, चर्थ जूं सुल्फियूं तबाह कयूं वेठा आहिनि। शराबनि जा दौर, नाच गाना बिखल बाजा, इहा बिदात ख़राब आहे। पुछड़िया उन्हनि खे वञी झल त तुंहिंजे तबलीग जी ख़बर पवे। ये माण्हू 100 मणीअ जी नमाज़ पढ़ियूं, वुज़ू कयूं, तस्बीह हथ में, सलात पढ़ंदा अचे वेठा आहिनि। नातियूं ॿुधूं, क़ुरान जी तिलावत ॿुधूं, इंतज़ार त फ़कीर अली अकबर कासमी थो अचे, मीलाद पढ़ंदो, मीलाद पढ़ियो। पछाड़ीअ में नंगर कंदासीं, सैयद खां ख़ैर जूं दुआऊं घुराईंदासीं। ऐं इन्हीअ ॻाल्हि में 2-3 हिकिड़ा लफ़्ज़ आहिनि, उहे ॿुधी छॾियो त तव्हां हज कयो, उमरो कयो, सदका कयो, ख़ैरातूं कयो, क़बूल करेव अलाए न करेव, बेपरवाह बादशाह हुआ। छो त जे इन्हीअ में हराम जा पैसा हूंदा, सूद जा पैसा हूंदा, ग़रीबनि जा रत चूसियव, उहो उन्हीअ में शामिल कयव। हाणे इहा तव्हांजी ख़ैरात क़बूल कंदो जंहिंमें हराम आहे। पर हिकिड़ो मिस्कीन आहे, 1 किलो रुगो चणनि जो राति जो खजाए थो रखे, घरों पुछनि सां त छो? चई सुबुह जो रंधींदासीं, महबूब जो मीलाद कंदासीं।
ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तुझो यो मिलादी हो कबूल आ। वो हराम वारो मोटी हो पर बी इबादत कबूल करई न करई मिलाद कबूल ही कबूल थई। आई बियूं इबादतूं खुदा कबूल करई अलाए न करई उन्हनि में रियावा बिठायो नमाज में तो वर सोच बे पासे आ। असां त अली जहिड़ी हुसैन जहिड़ी नमाज कोन पढ़ी सघंदासीं। साईं हाणे डिगड़ा फिरड़ा सजदा कयूं था मदीने वारे जो वास्तो थी कबूल कजाए पोइ रब इहो कबूल कंदी यार जो वसीलो वठी वञे से को ॾोहारी हूंदो आहे जेकॾहिं को कंहिंजो दोस्त वठी वेंदो त ॻाल्हि हूंदी बि पर छॾे ॾींदो पोइ जे मखलूक छॾे थी त ख़ालिक कीअं न छॾींदो उहो त वॾो महिरबान आहे। हाणे उन्हीअ जे वास्ते हिकिड़ियूं ॿ ॻाल्हियूं तव्हांखे अञा ॿुधाईंदुसि। हबीब जी त विलादत थी त वरी अम्मा साइण 2-2.5 सेर गुड़ जा वठी रखिया हा त अल्लाह रब्बुल आलमीन मूंखे बचड़ो ॾींदो त मां पुट जे ख़ुशीअ में गुड़ विराईंदसि। चवे थी त जेॾी महिल ख़बर पई त पुनल पुट जा हुआ सिर सजदे में रखियल अथसि क़ुरान मूंखे मथे ते खणायो त ॼमण सां ई सिर सजदे में रखी उम्मत खे यादि कयई त ख़ुदा थो मलाइकनि खे चवे त इशहदू या मलाइकती इन हबीबी ला यनसा उम्मतहु इंदल विलादत फकैफ यनसाहा इला यौमिल क़ियामह। तव्हां गवाह रहजो ॿियनि नबियनि जो बि ॼमण ॾिठो मुंहिंजे हबीब जो बि त ॼमण ॾिसो जेको अचण सां सिर सजदे में रखी करे उम्मत खे यादि कयो अथई जेको हित नथो छॾेनि त क़यामत में कीअं विसारींदुनि। समर जनीन साड़ थी हो तो हिमायत तन जो करे छेज छपर में पुनल ईंदो पाण थींदी रूह रिहान लहज़े मंझ लतीफ़ चए। शाबाश। हाणे अम्मा इरादो कयो गुड़ विराया कुदरती आवाज़ आयुसि आमना अल्लाह जो हुकुम थियो त इन्हीअ तुंहिंजे पुट जी ख़ुदा जे सारीअ ख़ुदाईअ में मिठाई विराइणी आहे जे ताक़त अथई त पोइ विराए न त ख़ुदा थो चवे त इहे 2-2.5 सेर गुड़ पंहिंजो रख रब पाण मिठाई थो विराए हथ मथे खणो छाजे लाइ थो मुंहिंजा मौला मुंहिंजो मिसकीनी हाल आहे तूं वञी मिठाई विरहाए। हाणे अल्लाह तबारक व तआला मिठाई थो विरहाए ॿुधंदव रब फरमायो जिब्रील खे त क़द अज़नल्लाहु फी तिलक सिन्नत ऐं यहमिलना निसाउ दुनिया ज़ुकूरन किरामतल मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अल्लाह ताला फरमायो त मां इहा थो मिठाई विराया जो जेकी भी रूह ज़मीन ते औरतूं आहिनि हूअं त कंहिंखे धीअर जा कंहिंखे पुट जा पर अॼु मां मुहम्मद जे ख़ुशीअ में सभिनी खे पुट ॾिना हीअ कंहिंखे न ॾींदुसि। इहा रब्बुल आलमीन मिठाई विराई ए लड्डू विराईंदो आहे जेका रब मिठाई विराई उन मिठाईअ खे बि यादि कर। नबीअ जो मीलाद नथो करे पुठ जी शादीअ ते 10 लाख रुपया थो ख़र्च करे त पोइ बि नथो ॾिसे
धीउ खे 10 लखनि जो ॾाज टुकियूं भरे थो ॾिए इते कुझु नथो सोचे यारनि दोस्तनि जे मथां करोड़ रुपया थो ख़र्च करे त ईअं नथो ॾिसे जेॾी महिल महबूब जे मीलाद ते तो वारो अचई फतवा थो पुछे हिकिड़ो असांजो सिंधी आलिम थी गुज़रियो आहे जंहिंजो मदीने शरीफ़ में लक़ब रखियो हुन रईसुल उलमा हज़रत मौलाना मोहम्मद आबिद सिंधी जंहिं 70 साल मदीने शरीफ़ में आलिमन खे पढ़ायो उहा हस्ती आहे जेको वॾा वॾा रब्बानी आलिम ईंदा न गोॾा भई अचे हिन जे आॾो वेहंदा हा मोहम्मद आबिद सिंधी उन्हीअ हिकिड़ो रिसालो लिखियो आहे रसाइल खुमसा उन में सुवाल पुछिया अथसि जवाब ॾिना अथई फ़क़ीर वटि आहे पोइ नबीअ जे मीलाद जे लाइ पुछियो अथईसि त उन्हीअ खे जवाबु ॾिनो अथई त 12 तारीख़ रबीउल अव्वल ते हज़रत अबू बकर सिद्दीक़ 100 उठ ज़िबह करे सदको कयो मदीने वारे जे मीलाद में ॿियो जवाबु ॾिनो अथई त अबू हुरैरा रज़ी अल्लाह ताला अन्हु 12 तारीख़ रबीउल अव्वल ते गंदम या जबल जा 3 देगड़ा वॾा रंधे उहे ग़रीबनि मिस्कीननि खे खाराए त हे मुंहिंजे नबीअ जो मीलाद अथव खाओ बस हिकिड़ी ॻाल्हि आहे ॿुधाईंदुसि उहो आहे हज़रत जुनैद बगदादी इहो महबूब सुबहानी जे बि अॻ जो आहे पर एॾी हस्ती थी गुज़रियो आहे जो महबूब सुबहानी फरमाया जे मुंहिंजे ज़िंदगीअ में हुजे हा त मां मुरीद थियांसि हा इहो जुनैद महबूब जे मीलाद जे वास्ते थो फरमाए पहिरियों त बगदाद जो हिकिड़ो बादशाह हो हे उन्हीअ जो पहलवान हो बादशाह रखंदा आहिनि न कुझु दिलि घुरे चए हे मुंहिंजो दरबारी पहलवान आहे हिन जो बोरची खानो ई अलॻि हूंदो हो पूरियूं फ्रूट जूं भरियल हूंदियूं नेज़ा पिस्ता अखरोट बादाम राति जो कड़ियल खीर 5-5 10-10 किलो मिसरनि में पीए मंझंदि जो सॼो छिलो खाए सची सुबुह जो 8-10 छेलनि जो मगज़ खाए अंडा खाए राति जो 2-2 नौकर मालिशूं तेल नौकर बादशाह ख़ुशि थींदो हो मुंहिंजो पहलवान आहे वज़ीर मसाले ते सम्झी जेॾी महिल जो जुनैद खे ॾिसनि हाणे बसा थी त पियो आहे खाई बसा ॾठो थी पियो आहे अरे खाए बादशाह जो तव्हां छो था सड़ो ख़ैर पोइ नेठि 2 वज़ीरनि सलाह कई त बादशाह हिनखे रुगो वेठो थो खेराए कुश्ती विड़ाएसि कोन थो हलो त बादशाह सां ॻाल्हायूं आया बादशाह वटि खाराए थलो मतारो करे छॾियो अथसि कॾहिं ऐलान कर त कुश्ती बि त ॾिसूंसि 2 रातियूं खेॾी चुको हो रातो बादशाह जो वॾो प्यारु थी वियुसि ऐलान थी वियो
बाबा जुनेद सां जेको कुश्ती विढ़ंदो मारींदो लख रुपया बादशाह इनाम ॾींदुसि। हाणे उन वक़्त जो लख वॾो पहलवान आया चई त असां ॾिसूं पंहिंजो जुनेद खे त आहे कहिड़ो। पोइ परे परे खां बहादुर पहलवान आया भलोड़ भलोड़ जेड़ी महिल जो दरु खोलियो है ॿाहिरि निकिरे थो ऐं लीड़े अबाड़े करे भॼी विया। चई न बा हिन सां भला सां केरु विढ़ंदो सुर विञाइणो आहे छा लख खे कॾ में। वज़ीर सड़ी राजे घणा भी सी खुदा जी कुदरत ॿ टे ॾिहाड़ा गुज़रिया त बगदाद जे शहर में हिकिड़ो मिस्कीन सैयद ज़ादो रहंदो हो। रात जो पंहिंजे बीबी साहब खे सॾु करे चई त बीबी साहब जेको बि कमु कबो आहे त बूढ़ो ॿधी बि सलाह कबी आहे। हा साईं। चई त बादशाह ऐलान कयो आहे त जेको मुंहिंजे पहलवान जुनेद खे कुश्तीअ में दसींदो त मां लख रुपया इनाम ॾींदोसांसि। हाणे मां पहलवान आहियां त कोन वेलो खाऊं था त वेलो वेठा आहियूं मिसकीन आहियूं ग़रीब आहियूं पर मां इहा ख़बर ॿुधी आहे त अहल बैत जी जुनेद इज़त ॾाढी कंदो आहे। चवां थो त वञासि पोइ अॻ में इहा ॻाल्हि कयांसि मन मुंहिंजे करे किरी पवे ख़ातून जन्नत जे बचड़नि जो घरड़ो आबाद थी पवे। पहिरियों त बीबी साहब चवेसि पई त बसि मिसकीन आहियूं ग़रीब उअं ई आहियूं ईअं न थिए त तूं पंहिंजो सिर विञाए तुंहिंजो सायो असांजे मथां लही वञे। चई त न बसि दुआ कर मां ॻाल्हि ॿुधी आहे त सैयद जो आशिक़ आहे न बिस्मिल्लाह वञ। दरवाज़ो अचे बादशाह जो खड़काई अबा केरु आहे। चई बादशाह खे चओ त पहलवान आयो आहे जुनेद सां कुश्ती विढ़ंदो। वठी वियसि अंदरि वेठो अबा ॾे हवाल। चई तो ऐलान कयो आहे त जुनेद सां कुश्ती जेको विढ़ंदो लख रुपया इनाम बि रखियो थी मां विढ़ंदोमांसि। बादशाह खे ॾे पियो अबा उहो मुंहिंजो त जुनेद ॾिठो आहे। हा हा ॾिठो त मिथुलो मतारो आहे ॿियो छा अथसि। पोइ जे थुलो मतारो वारो को पाण खणी छॾींदो त बि हॾा भञी विझंदो। जे छो हॾा भञंदो मां वटि बि करतब आहिनि। हिते जेके लाछड़िया जेके वेठा हा जेके सरंदा हा जुनेद ते साईं मुड़ुस में उमेद न लाइ बि आहे। थी सघे थो को अहिड़ो हुनर हुजेसि बि। ऐलान कयूं बादशाह जो भली ऐलान कयो ॾींहुं मुक़ररु थी वियो मैदान मुक़ररु थी वियो वक़्तु थी वियो हो जो जुनेद जी कुश्ती नौजवाननि कान ॾिठी शौक़ीननि वॾी मखलूक जे गॾु थी शर्तूं लॻी वयूं ॾीण टीण ॾहोण ते अड़े वेड़ा ज्वारी अल्लाह शाह साहब खलीफ़ो वरितो हलो त हलूं हलो साईं बोछण को लेदे रखी करे अचे खलक में ते कंदीअ में वेठो माण्हू पुछनि पिया बाबा कहिड़ो पहलवान अचे बाबा उहो जेको वेठो आहे चारनि जो त ॾहोण ते वीहोण ते शर्त अथई शाह साहब वेठो आहे जुनेद जो इंतज़ार आहे त अचे जुनेद जो इंतज़ार आहे त अचे जेॾी महिल जो ऐलान थियो त जुनेद पहुची वियो
हिया जड़ी मल जो बाहिया खो अंदर आयो तो ये हाथी वांगुरु पफ क्यों नहीं अचे लथो जमीन थोड़ी पई पूछा की केड़ो वा पहलवान जो को मां कुश्ती पढ़ंदा जो हो पासड़ो वठी ऐं लॻियुसि सैयद सॾु कयुसि जुनैद न ॻाल्हाईंसि ऐं मां कुश्ती विढ़ण वारी जुनैद मुंहिंजी तोहीन कई थी पहलवानीअ जी रुॻो सीटी रांदि जी वॼे हीअं वठी हॾा हनी हिते हीअं फिटी थो हासिल कलाम जेड़ी मल जो रात जो टाइम तैयार थी झिटी लगी सीटी वगी बाहर निकता पहलवान सैयद हम न कई तम ठप ॾेई वञी गिचीअ में फाकुर विझी ऐं कन में चईंसि ओ जुनैद अरे मां पहलवान न आहियां मां खातून जन्नत जो बचड़ो आहियां मूंखे ख़बर पई आहे त तूं अहल बैत जी इज़त ॾाढी कंदो आहे इन्हीअ जे करे आयो आहियां त जुनैद खे चवां त तूं मुंहिंजे करे किरी पओ त ख़ातून जन्नत जा बचड़ा टियों ॾिहाड़ो आहे बुख उञ ते वेठा आहिनि महबूब जे बचड़ीअ जो घर आबाद थी पवंदो मां तोसां वाइदो थो कयां पियो त क़यामत में वरी मां नानो मोहम्मद मिलाईंदोमांइ वाइदो पको पको चई बस जाठो हणो त मां किरा शाह साहब जो जाठो हयो त इहो जेॾो 4-5 मण तोर हो हीअं अचे लॻो सैयद खे वठी थी विया ख़ल्क में माण्हुनि पैसा ॾियण शाह साहब खे शुरू कया चादर भरिजी वियसि बादशाह सड़ी वियो वज़ीरनि अचे चयुसि त इहो धोखो मिलियो आहे तुंहिंजे पहलवान खे ऐलान कर त वरी कुश्ती थींदी शाह साहब इहो पैसरा बीठो पियो वठे हेॾो बादशाही ऐलान थी वियो ॾाढे जे लठ खे ॿ मथा बाबा मुझे पहलवान के धोखो आयो आ कुश्ती बीहर विड़बी त साईं वेचारे ये सैयद बादशाह लफ्ज़ ॿुधाई को न को हिकिड़े माण्हू चयुसि त ओ साईं कीअं बा ऐलान ॿुधी छा जो बादशाह चयो त वरी बीहर कुश्ती विड़बी क़ुरान साईं को ये पैसरा वठण विसरी विया हुआ गंढड़ी खणी ख़लीफ़े खे ॾिनई जे बा वठो काॾे भॼबो विच मैदान ते हे शींहं वांगुरु वेठो आहे थियो कंदड़ो हेठि कयूं जुनैद काॾो ताड़ियूं पयूं वॼनसि काॾो सीटियूं पयूं वॼनसि काॾो कहिड़ियूं मलामतूं पयूं वसनसि काॾो कहिड़ा मेणा पिया वसनसि सैयद बि फिरी अचे गोॾो गोॾे ते रखी वेही रहियसि जुनैद चई वॾी इज़त वारो हुई बादशाह वटि वॾे अदब ऐं एतिराम वारो ॾाढी ख़्वारी थी मुंहिंजी बीहर विढ़ंदे त तूं मूंखे मारींदी चई त हेतिरे मुंहिंजी ख़्वारी थिए त थिए तुंहिंजे नाने वटि ख़्वार न थिया मनम गुलामी तो या रसूल अल्लाह मां रसूलुल्लाह जे बचड़े जो गुलाम आहियां शिमर न आहियां जो तुंहिंजे सीने ते चढ़ंदुसि पर पंहिंजे वाइदे ते पको रहिजांइ
क़यामत में मुंहिंजी पारत हुजई। शाह साहब जे बि रहमत जो दरियाव जोश ते अचे वियो। चई त क़यामत परे या हिते ई मानाने खे अर्ज़ु कयां तो तोखे दीदार कराए। जेड़ी मन जो पहलवान जा हथ पिया तने जुनेद पान खणी छड़ियो वरी भी सैयद खे खणी सीने ते विहारी। माण्हू खे मज़ो लुत्फ़ अंदोज़ न थियो। ॿ टे कलाक हलंदी ही जुनेद जी कुश्ती। 62 पंध याद हस कुश्ती जा 62 पंध। एॾो पहलवान वेही रहियो। सैयद खे ₹1,00,000 इनाम मिलियो। हलियो वियो पंहिंजे हवेलीअ पाक ते। अचे मुसीबत जुनेद जे कान भरी। को कीअं पियो चवे को कीअं पियो चवे। बादशाह ऐलान कयो त कपिड़ा न ॾिजोसि। इहे बि खसियोसि का शइ न ॾियोसि। ऐं चयोसि त मुंहिंजे बंगले ते बि न अचे महलात में बि न अचे। अंगोछड़ो को लाक ॾियोसि उहा ॿधी कढी छॾियोसि। चयोसि त बगदाद जे मथां बंदिश पइजी वई थी। वरी बगदाद में जे बादशाह ॾिसंदी त फांसीअ ते चाढ़ींदी गोली हिकु हणाईंदोमांइ। वेचारो हेठि कतरो करे ॿाहिरि निकितो। हल्कूं जाॾां जूं हुयूं ताॾे हलियूं वयूं। सिजड़ो लथो। पलंगनि ते सुम्हण वारो, खीरनि जे पीअण वारो, ॿ टे नौकरूं ख़िदमत करण वारा। बारीअ जो दड़ो हिकिड़ो ॾिठो अथई। उन्हीअ जे मथां ॿार सेरा थी करे सुम्ही पियो आहे। राति गुज़ारियो हिकिड़े। पोइ सुबुह सां जीअं नसीब हूंदो उहे वथाण वञी वसाइबा। ख़ुदा जे ज़ात जो कसम अधु राति जो टाइम थियो आहे त हिकिड़े जवान सॾु कयुसि त ओ जुनेद, ओ जुनेद काथे आ? चई साईं हिकिड़े सुम्हियो पियो आहियां। जॾहिं उथी मथे मदीने वारो थो अचई। डपु ॾेई उथियो। चई त ख़ुशख़बरी ॿुधाइण वारा तूं केरु आहे? चई मां बहादुरनि जो बादशाह अली शेरे ख़ुदा महबूब थो अचई पियो। हीअं जो अखियूं खणी करे ॾिस त जिस्म सां मदीने वारो आॾो अचे बीठो अथसि। अॻ में थो चवेसि पियो त ओ जुनेद हेॾे आ। अॻ में त इहो सीनो अचे मुंहिंजे सीने सां मिला। जंहिं सीने जे मथां मुंहिंजे बचड़े खे विहारियो हुई। ऐं हली आ। अॼु पंहिंजो मुंहुं खोल, ज़बान खोल। जंहिं ज़बान सां मुंहिंजे बचड़े खे चयो हुई त हिते जी ख्वारी थिए त थिए मां तुंहिंजे नाने वटि ख्वार न थिया। जेॾी महिल जो आयो आहे मदीने वारे जुनेद खे भाकुर पातो आहे त इहो अलम नशरह लक सदरक वारो सीनो हो। हिकु साईं खे ख़बर त जुनेद खे छा ॾिनई पियो। जुनेद खां पुछो त मुस्तफ़ा छा ॾिनई। लबनि ते चुमियूं ॾिनईसि। जेके कुझु ॾियणो हो सो ॾिनईसि। वलीअनि जो सरताज बणाए छॾियईंसि। पर पहलवान हाणे वलीअनि जो पहलवान बणिजी वियो। इन जी तव्हां सवालिया हयात पढ़ंदव त अखियुनि मां ॻोढ़ा न बीहंदव। तज़किरतुल औलिया फरीदुद्दीन अत्तार। उन्हीअ महबूब जे मीलाद जे लाइ फरमायो आहे त मन हदर मौलिद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व अज़्ज़म क़द्रहु फ़क़द फ़ाज़ बिल ईमान। जुनेद बगदादी रहमतुल्लाह अलैहि थो चवे त जंहिं मुंहिंजे महबूब जो मीलाद कयो न उन्हीअ जी रुगो ताज़ीम कयई। मुबारक हुजे कि तव्हां महबूब जी ताज़ीम करे आया आहियो। हे जेको बि कुझु तव्हां कयो आहे सभु कुझु मदीने वारे साईं जे ताज़ीम जे लाइ, मीलाद शरीफ़ जे ताज़ीम जे लाइ कयो आहे। जेकॾहिं
तव्हांजे सीननि में मदीने वारे साईं जो इश्क मोहब्बत न हुजे हा त तव्हां हिते न अचो हा। पर ख़ुशख़बरी तव्हांखे अहिड़ी ॾेई वियो ॿुधण सां दिलि ठरंदे। जंहिं मीलाद शरीफ़ जी इज़त कई, ताज़ीम कई, एहतराम कयो त उहो ईमान सां मरंदो ऐं उहो ईमान में कामिल थी वियो। इहो तोखे सर्टिफिकेट मिलियो आहे रसूलुल्लाह जे मीलाद करण जी ताज़ीम जे लाइ। सर्टिफिकेट ॾिनो अथव जुनैद बगदादीअ, जेको मदीने वारे मंज़ूर कयो। ऐं तव्हां असां वटि सैयदनि जी इहा इज़त आहे। वेंदो नालो न हूंदो छा हेॾे त बसि हिन ते को हुजे को जवान जंहिंखे सभु ॻाल्हि जी ख़बर हुजे त कन ठाहे पटनी। पर पोइ अॼु दुनिया जो आहे सोर। जेकॾहिं असली सभा सैयद जे ज़ात खां अदब खां ताज़ीम खां बेख़बर आहियो त 8 ॾियारा रुगो असांजे मुर्शिदनि करीमनि दरगाह मशहूरी शरीफ़ ते अचे रहो। तव्हांजे दिलनि में अहिड़ो अहल बैत जो इश्क पइजी वेंदो जो दुनिया यादि कंदी। वेह वञी वटि तन जेके वेही था ॼाणनि, वेह मसान ॿियनि मतां वेही वेल विञाई। हल तनी सां हल जेके हली था ॼाणनि, हल मसान ॿियनि मतां हली हाल विञाई। सैयद अखियुनि जा ठार थींदा आहिनि, गरीब मिस्कीन इला माशा अल्लाह न त अक्सर करे हिननि ते सदको बि हलां। पर हे उम्मत जा सहारा आहिनि। अॻुण मां तव्हांखे मिरकात शरह मिशकात जी हदीस ॿुधाई पर तव्हांखे त मूंखे अलाह ॾिसे थो त सैयद न चयो आहे। पर हिन जे कावश ऐं हिन जे महिनत खे ॾिसी ऐं सॼो मां हिन जो शेड्यूल पढ़ियो त पंहिंजे नाने साईं जी ख़ुशीअ मीलाद में हिन सॼो महीनो इहे प्रोग्राम रखियल आहिनि। ऐं मां हिते दोदाणी जमाली में बि वाज करे वियोसि, उते बि साईं आयो हो त बिना लश्कर खज़ाने जे थियण सुल्तान मुश्किल आहे। असां तव्हां खां पिनो कोन था, पर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे बि का हाजत पवंदी ही बाबर एॾो जो चवंदो हो त लो शैत लसारत मईय जिबालु सहब। मां मुस्तफा जेकॾहिं हिन जबल खे हुकुम कयां त इहे सोना थी मां सां गॾु हलंदा। इन्नी उअतीतुल कन्ज़ैनिल अहमर वल अबयद। नबी फरमायो त रब्बुल आलमीन जी ज़ात बाबरकात मूंखे ॻाढ़ा ऐं सफ़ेद खज़ाना अता करे छॾिया अथई। ॻाढ़ा माना सोन, सफ़ेद माना चांदी। माना सोन ऐं चांदीअ जा खज़ाना मूंखे ॾेई छॾिया अथई। खज़ाइनिल अर्द ऐं हिन ज़मीन जे खज़ाननि जूं कुंजूं मां मुस्तफ़ा खे हथ में ॾेई छॾियूं अथई। पर मां मिस्कीन इख्तियार कई आहे। बसि 5 मिंट दुआ घुरियऊं, अल्लाहुम्मा अहयनी मिस्कीनन व अमतिनी मिस्कीनन व अशुरनी फी ज़ुमरतिल मसाकीन। मुंहिंजा मौला मूंखे बणायो त रसूल जो सरदार पगदार थी, पर मूंखे हिन दुनिया में जियार त मिस्कीन करे जियार, पाण ॾे घुराए त मिस्कीन करे घुराइजांइ। ऐं क़यामत जे ॾिहाड़े आहियां त रसूलनि जो सरदार, पर मुंहिंजो हशर मिस्कीननि जे ज़ुमरे में कजांइ। नबी साईं जी घर वारी आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु ताला अन्हा मोमिननि जी मां, उहा थी पंहिंजे घोट खे चवे त क़ुर्बान वञे। लौलाक जो मालिक
खुदा तबारक व तआला ये सॼी खुदाई तुंहिंजे सदके में पैदा कई जो तोखे पैदा न करे हा त ज़मीन पैदा न करे हा, आसमान पैदा न करे हा, अर्श कुर्सी पैदा न करे हा, जन्नत दोज़ख पैदा न करे हा, इंसान जिन्न पैदा न करे हा, सिज चंड पैदा न करे हा, मलाइका हुरू ग़िलमान पैदा न करे हा, कायनात जी का शय पैदा न करे हा, पर एतिरो खुदा फरमायो त लौला कलमा अज़हरतुर रबूबियत जेकॾहिं महबूबा मां तोखे पैदा न कया हा त मां पंहिंजो पाण रब हुजण बि ज़ाहिर न कया हा। ऐं तव्हां था दुआ करो त मूंखे मिसकीन करे दी यार, मिसकीन करे घुराए, मिसकीननि में मुंहिंजो हशर कजाए। पोइ पाण बीबी साहब खे फरमायो त मां इहा इन जे करे दुआ घुरी आहे जो मिसकीन अमीरनि खां 500 साल अॻ में जन्नत ॾे वेंदा। मां मिसकीननि जो आहियां तंहिंजे करे मां मिसकीनी पाण इख़्तियार कई आहे त हाणे हुनजा बच्चा बि त ज़रूरु इन ज़ुमरे में अचे था वञनि। तंहिंजे करे जलसा थियनि, साईं जो वॾो ख़र्चो थो अचे, वॾो ख़र्चो थो अचे। तंहिंजे करे मां उन्हनि जलसे कराइण वारनि खे अर्ज़ु कयां थो त अॻ में साईं जी ख़िदमत करे मीलाद करे ॾियोसि त तूं रसूलुल्लाह जो बचिड़ो आहे, तुंहिंजो ख़र्चो वॾो आहे, असांखे ख़बर आहे। तंहिंजे करे हे तोखे हुजे इन ख़र्चे जे लाइ, हे हिते हलाए थो, सॼी दुनिया हिनखे हीअ ॾिसे थी। पंहिंजे नाने जो दीन जो दिलि में दर्द अथसि, इन्हनि जी ख़िदमत कई वञनि, ख़ुदि रसूलुल्लाह जी ख़िदमत कई, ख़ुदि रसूलुल्लाह जी ख़िदमत कयव। इहा महिरबानी कजो, महिरबानी कजो। ऐं मां साहिब दावतनि खे चवां थो त मां जॾहिं बि दादूअ में अचां, हे ॾाड़ीअ जो वाइदो आहे, मां सची ॻाल्हि थो कयां, कसम क़ुरान ते कूड़ बि नथो ॻाल्हायां, त मुंहिंजे नज़राने मां बि 500,000 कढी तव्हां शाह साहब खे ॾेई छॾिजो त हे पंहिंजे नाने जी हिन मिशन खे हलाए। हाणे 2 कलाक वाइस पियो तमामु, बाक़ी अञा छा कयां। रब्बुल आलमीन मोहम्मद वकील साईं खे बि बचड़ो नेक नरीना औलाद अता फरमाए त मीलाद जो जलसो वरी वॾे पैमाने ते कंदासीं इंशाअल्लाह तबारक व तआला। रब्बुल आलमीन तुंहिंजे बचड़नि खे ख़ुशि आबाद फरमाईंदो, इहे दर्द बीमारियूं दफ़े थींदियूं रसूलुल्लाह जे सदके। ऐं रब्बुल आलमीन पंहिंजनि प्यारनि पाननि खऊं आज़माइश वठंदो आहे। खुदा जो कसम खणी थो चवांव, फिरौन ॿुधो, फिरौन 400 साल उमिरि, 400 घणी, कॾहिं मथे में सूर न पियो होसि। पोइ छा अलाह इन सां राज़ी हो? न, बुखार थियई न त उन ॾियारे वुज़ू करे ऐं इन्ना अनज़लनाहु पढ़ी चइजांइ त मूंखे अॼु रब यादि कयो आहे जो बुखार न ॾिनो अथई। खुदा जे ज़ात जो कसम, अल्लाह रब्बुल आलमीन पान सुर्खिया खां सवाहा लाल लब महबूब जा, पान सुर्खिया खां सवाहा लाल लब महबूब जा, तू तबख जो बूथ ॾिसो बे अदब महबूब जा, पान सुर्खिया खां सवाहा है। हो मोहम्मद तू ममड़ो हम सरिया में है फतई, हो मोहम्मद तू ममड़ो हम सिरिया में है फतई, ओ मोहम्मद तू ममड़ो हम सरिया में है फतई, ओ मोहम्मद
ममड़ो हमसरीअ में है फतई हिकु लक़ब तुंहिंजो लहाबी लख लक़ब महबूब जा तूं त पंहिंजो बूथ ॾिसो बे अदब महबूब जा पान सुर्खी अखां सवा भागवारन आइन भागन जी न ठहंदी भेटया भागवारन आइन भागन जी न ठहंदी भेटया छो जो तुझे पियो डाले खपत हसब नसब महबूब जाओ तू तब जो बूथ ॾिसो बे अदब महबूब जाओ पंहिंजे मर्ज़ीअ ते ख़ुदा महबूब जा मखलूक जा चेहरा चिटा पंहिंजी मर्ज़ीअ ते ख़ुदा मखलूक जा चेहरा चिटा पर संदस मर्ज़ीअ मुताबिक़ वसफ़ सब महबूब जा तूं त पंहिंजो बूथ ॾिसो बे अदब महबूब जा कान सुर्खीअ खां सवा सूह में सुहिणे खां ज़्यादा को बि सुहिणो कोन सूह में सुहिणे खां ज़्यादा को बि सुहिणो कोन जो पंहिंजा हथ फरमाइया जो पंहिंजा हथ फरमाइया हथ पाक रब महबूब जाओ तूं त पंहिंजो बूथ ॾिसो बे अदब महबूब जाओ इल्म में आई डरो पर अकुल जो कोन्हे ज़रो इल्म में आई डरो पर अकुल जो कोन्हे ज़रो हिन महेसर जे मथऊं थी लख कुर्ब महबूब जाओ तूं त पंहिंजो बूथ ॾिसो बे अदब महबूब जाओ पान सुर्खीअ खां सवा हो छोकिरो कान्हे असांजो एजाज तो गाड़ी जो इंतजार करे रब्बना आतना फि दुनिया हसनतन व फिल आखिरति हसनतन व क़िना अज़ाबन्नार या रब्बुल आलमीन साईं असांजे बिरादर मोहतरम मोहम्मद यूसुफ डॉक्टर डायरी साहब जो ये जश्न ईद मिलादुन नबी पांजे दरबार में महबूब जे दरबार में मंजूर मक़बूल फरमा ये जेके महबूब जे इश्क में पतड़ा करे आया थी केॾो त सखी आहे तुंहिंजो महबूब केॾो त सखी आहे ये मुठ माण्हू पंहिंजे तॾहिं तो खाली मोटाईंदे न मुंहिंजा साईं तूं महबूब जे सदके ही जेको घुरनि हिननि खे ॾेई छॾ दीन घुरनि ईमान घुरनि सुख घुरनि मुंहिंजा महिरबान करीम रब हबीब जे सदके हिननि मिसकीननि खे सुख सां ॾिया न पाड़े जेके औलाद
जिनके औलाद ना है उन्हनि खे नरीना औलाद ता फरमा नेकोकार सालिह बचड़ा नेक बचड़ा पीगड़ा लोलरा आहिनि महबूब जे सदके में मीलाद शरीफ़ वारे ॾींहुं सॼी काइनात खे पुट ॾिना है खज़ाना भरिया पिया थी कहिड़ी खोट अथई मुंहिंजा महिरबान करीम रब पंहिंजे महबूब जे सदके असांखे कयलनि गुनाहनि जी माफ़ी ॾे अॻिते गुनाहनि खां बचा उहे कम करा जंहिंमें तूं राज़ी हुजे तुंहिंजो हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम राज़ी हुजे हे कारियूं गोजियूं कुंवरियूं माल जनी जा मड समय से ही सेण कया हीना जन जा हड ये जौम पर तई लंड सांगिन जी सैयद चई बेबरकत अल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन।